कुदर सुन राजा ने तोहरा के का मालूम आज पुरख न पवलो हमार के आज बने लो मासूम एगो लइका से कहत दिया सोना के कुदर सुन लड़के से कह सोना के कुदर सुन राजा ने तोहरा के का मालूम आज पुरख न पवलो हमार के आज बने लो मासूम आगे के लाइन हमरे होते न मार्केट में अच्छा करे लो तू हमरे होते न मार्केट में अच्छा करे लो तू हमरे होते न मार्केट में हेलो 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 भैया मैं टाइम पे माइक बंद मत करिए हमरे होते न मार्केट में आज नाम करे लो तू हमरे होते न मार्केट में आज नाम करे लो तू हमरे होते न मार्केट में आज नाम करे लो तू बदनाम करे लो तू हमें बदनाम करे लो तू बदनाम करे लो तू हमें बदनाम क्योंकि में हम ही एगो विश्व सुंदरी नहीं तारा खातिर तो सब लड़की सुंदर बड़ी सब बस लड़की रहे के चाहिए सुंदर सभे बड़ी सब कहतिया आँख छोट चाहे बड़ सगरी दुनिया में बारी आँख छोट चाहे बड़ सगरी दुनिया में बारी आँख छोट चाहे बड़ सगरी दुनिया में बा आँख छोट चाहे बड़ सगरी दुनिया में बा हमारी अखियन के काहे कटार कहला हमारी अखियन के काहे कटार कहला कमो के काहे मेहरू कहतरी लड़की कहतरी कि छोट कमाओ कि बड़ काहे कहेला उनका खातिर बड़ काम पता बा का बा प्यार तो कर लेली छोट काम बा बियाह कोई बहुत बड़ काम बा लड़की कहतरी गवनवा कहिया ले जइबो गवनवा कहिया ले जइबो सजनवा कहिया तू अइबो सजनवा कहिया तू अइबो गइलत कह के साल भर रह के लेके जाइबे जा गइलत कह के साल भर रह के लेके और मनवा कहिया पुरइबो गवनवा कहिया ले जइबो कि दिमाग तारा भी बहुत अच्छा बात बा लेकिन दिमाग रिश्ता में ना लगावे के चाहिए समाज में लगावा लोग भी लगावा अब घर परिवार में लोग दिमाग लगावे लगे तो घर टिकी भैया बसी ना नो घर परिवार में आदमी के तनी नेव के रहे के चाहिए कहतड़ी
कबो तोहरो से गलती तो भइल होई तोहरो से गलती तो भइल होई कबो तोहरो से गलती तो भइल होई तोहरो से गलती तो भइल होई कबो तोहरो से गलती तो भइल होई तोहरो से गलती तो भइल होई दुख के बात के लिखी कि तारा से गलती भइल दुख के बात कि गलती कइला के बाद भी तारा ई बात के पछतावा नहीं है अफसोस नहीं के बाद मन में दुख की कारण से बा कहत रही कबो तोहरो से गलती तो भइल होई तोहरो से गलती तो भइल होई कहत रही कि कबो तोहरो से गलती तो भइल होई सगरी झगड़ा में गलती हमार कहेला सगरी झगड़ा में गलती हमार कहेला छोट कमो के काहे हमार कहेला कमो के काहे हमार कहेला छोट कमो के काहे हमार कहेला और आगे का जो कार्यक्रम है आज जब परदेश से लौटत अड़े परदेसी न होखेला हमनी में आज जब परदेश से लौटत अड़े बड़ा दिन बाद तो बड़ा खुश बड़ी कहत अड़ी कि मन करे कि कतना सजी अकाता ना सवरी हो आयावत बड़े दिल के धड़कन ट्रेन धर ले बड़े आज हमारा जरी हो कि रोटियां बेलत में झिझरी बाजल चले आईनिया गनवा रोटियां बेलत में झिझरी बाजल चले आईनिया गनवा मोबाइल रिंग करे हो आ गइले सजनवा मोबाइल रिंग करे हो आ गइले सजनवा मोबाइल रिंग करे हो आ गइले रोटियां बेलत में झिझरी बाजल चले आईनिया गनवा रोटियां बेलत में झिझरी बाजल चले आईनिया गनवा रोटियां बेलत में झिझरी बाजल चले आईनिया गनवा मोबाइल रिंग करे हो आ गइले मोबाइल रिंग करे हो आ गइले अवतर कोई के नौकरिया अवतर कोई के नौकरिया जाने की दिली हो तुम जरे तुम्हारा सरिया राजा जी चलो देव करिया राजा कि इतना बरिस पर कतना आदमी के पियवा देश तो छोड़ा विदेश में जाके बसल रहता रे आ खबर आओ तो बेचारी के नया नया बियाह भइल बा आज देखी आज हमनी के हमर सखियो आई बड़ी बेचारी के नया नया बियाह हो 10 दिन नहीं खे भइल बियाह के इनकर पियवा विदेश से चल गेल बड़े अब 2 साल बाद तो ऐसे नहीं मेहरारू कही है बड़ा आस में बैठल रही है जब अइले उनकर पिया बात कहत रही चौखट के भीतरी जैसे सैया मोरा आइले सैया मोरा आइले हो सैया मोरा आइले देखिए कि तान
आइल बनी हम तो इनका से नजरों से नजर नहीं मिला पाता तना लजा तारी कह तारी हम कइनी शर्माए नैना से नयनवा हम कइनी शर्माए नैना से नयनवा मोबाइल रिंग करे हो आ गइले मोबाइल रिंग करे हो आ गइले अब बाकी जेकर पिया परदेश चल जाले उ तो बा, लेकिन जेकर पिया गवैया मिल जाले उहे ने उन्हें घूमते ही रहेले तो उ पत्नी कहता है बहुत मेहरारू बाड़ी जकर पियवा गवैया नहीं खन लेकिन विदेश में जाके बैठल बड़े सखी जननी की सैया वाह बहुत सुंदर लाइन होवे सखी जननी की सैया गवैया होवे तुहर पतर गीत गावे छ छने करे जमुरा आज देखनी हो जब से छछने करे जमुरा देखनी हो जब से समय नचनिया नचावे ओ समय नचनिया नचावे करे हो आ गइले देख के बड़ा खुश बाड़ी आई जन तू गीत गइला हा ई भोजपुरी इंडस्ट्री के हकीकत है आज आधा गइला कभी पूरा गा के हमरा के सुना दे बड़ा अच्छा लगेला कह तारी मेहरारू काठी खियाई काठी राजा के पियाई हो राजा के पियाई हो राजा के पियाई हो कहाँ बैठाई कहाँ से जिया डसाई हो सेजिया कसाई हो सेजिया कसाई हो काठी पियाई काठी राजा के खियाई हो राजा के पियाई राजा के पियाई कहाँ बैठाई कहाँ से जिया डसाई हो और उनका अभी मालूम नहीं के उनके में बसेला सोभित जनावा परनवा उनके में बसेला रघु जनावा परनवा मोबाइल रिंग करे हो आ गइले मोबाइल रिंग करे हो आ गइले सजना मोबाइल रिंग करे हो आ गइले कुछ आगे पता चली भैया चलिए ए भैया आप ही लोग बताइए का सुनाई गजब चुप आए आओ भैया जी जरा कह दो तनी ये कौन कदर हम सुने अरे कदर कहते रे कदर गीतिए समझो चलो ठीक
दिल लगावे ना आवेला उनका दिल चुरावे ना आवेला उनका सब आवेला सब मन सुखी हो। अब दूसरा क्या करेगा? कि सगरी मौसम के काहे बहार कहेला कि सगरी मौसम के काहे बहार कहेला। लड़की कहत तरी कि एगो आदमी के पसंद होखेला, जैसे आदमी पूछेला कि तारा खाए में का पसंद है, आदमी कहेला कि हाँ हमरा दाल भात पसंद है या फिर पनीर पसंद है। लेकिन तारा से आदमी पूछे कि तारा का पसंद है तो तू कहेला कि हमरा सब पसंद है। तो वह मेरा कहती कौन लक्षण है लफुआई लेखा कि सगरी मौसम के काहे बहार कहेला छोट कमो के काहे बहार कहेला छोट कमो के काहे बहार कहेला सगरी मौसम के काहे बहार कहेला मौसम के काहे बहार कहेला छोट कमाओ के काहे बहार कहेला छोट कमाओ के काहे बहार कहेला। और यूट्यूबर भैया लोग के तरफ से एगो गीत के आदेश आइल बा, गोलू भैया तनी संभाल ले। हालांकि दुगुन में गीत बा।